देख रिश्तेदार, जो मालिक नै करणी थी, बात उसनै कर दी। इब दुख की घड़ी तो देख भूलणी पड़ेगी आस्ते आस्ते। मानूं हूँ कि भाई थारा ही बड़ा भाई गया है और भाण मेरी भी गई, पर रिश्तेदार, अपणा घरां समाधान भी के है। इस दुख नै भी भोग सकां हां, इसके गेल लड़ सकां हां, पर जो थारे ऊपर बीत रही ना, वा मैं समझ सकूं हूँ, क्योंकि थामी नै भी बाप बरगा भाई खोया है। अर रिश्तेदार, उतना ही दुख मेरे है, मेरा जीजा अर मेरी भाण गई। ठीक कहो साहब, म्हारा भाई, बड़ा भाई, बाप बराबर का था। हमनै कदे न्यू देखण की जरूरत ना पड़ी, अक म्हारा घर नै के हो है, के नहीं हो है। जब तक वो था ना, इतना मन्नै बाप के महसूस कोनी हुई, अक म्हारा बाप गया है। लेकिन जद भाई चला गया ना, जद मेरा सब तै बड़ा दुख लग गया है। रिश्तेदार, उसनै जरूरत सै ना, उन्होंने बुला ले। सिर्फ इंसान नै भुंडी लागै है, आपां नै कोनी बेरा, आपां तो भगवान नै बुरा बतावां। वो तो फसल काची काटो अर चाहे पका के काटो, वो तो उसका काम है। और जिसका जितना दिन का दाणा पाणी हो है, उतना ही चुग के जा सके है। इसमें अपणा कोई जोर कोनी, उसका आगे किसे की कोनी चाल। लेकिन म्हारा भाई का इतना दुख लाग रहा है जी, बहुत ज्यादा। सही कहो। अर भाई भाई चला गया, वो बात अलग है, भाभी भी साथ गई। हाँ। अर या छोटी सी गुड़िया नै छोड़ के अर दोनों माँ बाप चले गए, के दुख बीते हमारे पे, वा देखो। सही कहो साहब, दर्द तो म्हारे भी इस बात का, क्योंकि मेरी भाण नै एक बार फोन करया करता मैं, जिद्दे आ जाया करती। मैं कहंदा नै, "बेबे, आज मेरे या आंट सै।" कदे उल्टी कोनी हटी, कदे उसका मुंह तै ना कोनी लिकड़ी। बोली, "भाई, जब तक मैं जीऊँ हूँ ना, इतना तन्नै चिंता करण की जरूरत कोनी। तू एक बार कह के तो देख।" रिश्तेदार, आज मन्नै न्यू लागे है, जाणे सब किमे खाली हो गया, मेरी दुनिया उजड़ गई। हाँ, वो न्यू कहा करै, छोटा मुंह और बड़ी बात। एक बात कहना चाहूँ रिश्तेदार। बोलो जी, बताओ के कहना चाहो? हाँ रिश्तेदार, मैं नैना नै ना मेरे धोरे ले जाऊंगा। 12-13 पढ़ा के मैं उल्टी थारे कन छोड़ जाऊंगा। थारा खून सै, पर न्यू चाहूँ हूँ कि 10-12 साल मेरे कन रह जाएगी ना, तो इतना मेरा भी मन सा लाग्या रहेगा। साहब, इसा क्यों करो हो? म्हारा भाई गया है, मेरे भाई का खून है यो, हैं? इसनै म्हारा तै जुदा ना करो। साहब, आच्छी बात करो, मैं जुदा करण आली बात कोनी करदा। मैं तो उसनै न्यू कहूँ हूँ, बस 10-12 साल खातर मेरे कन्नै ले जाऊँ, +2 कर दे साथ, आप ले आइए बेशक, माँ कहो मैं खुद छोड़ जाऊंगा, मैं सदा कोनी राखूं मेरे कन, इतना न्यू है। साहब, एक बात बताओ ना, म्हारा भाई चला गया, हम इसनै किस तरह छोड़ दां? म्हारा भी तो हक बणै है, अक म्हारा भाई के बाद में उसकी औलाद नै पाल पोस के बड़ा करां। जे हमनै थारे ताईं सौंप दी तो गाम राम के कहेगा? अक देख, भाई भी चला गया अर भाभी भी चली गई, उसके बाद में या औलाद भी कोनी पाली गई इनतै, अर या उनकै छोड़ दी। तड़के साहब, देख, गाम राम न्यू भी कहेगा कि भई लालच खातर राखी है, भाई ज्यों बड़ी होगी इसकी प्रॉपर्टी अपणा नाम करवा लेंगे। मैं या बात कुहाणा कोनी चाहता था मैं। सिर्फ या चीज कुहाणा चाहूँ हूँ कि जब बालिग हो जाएगी ना, तो मैं अपने आप है ना, हाथ जोड़ के छोड़ के जाऊंगा। ब्याह शादी रिश्ता जो करना थामी नै करना है बस। देख रिश्तेदार, हाथ जोड़ूं, कहो तो मैं झोली कर लूंगा। ना जी, इतना बड़ा शर्मिंदा ना करो जी। कोई बात नहीं, यदि आपकी इसी इच्छा है तो बुलाऊं हूँ बेटी नै। नैना बेटी, आड़ै आ बेटा। बेटा, तेरे मामा के साथ जा, ठीक है? हाँ, और आराम तै रहिए बेटा, ध्यान राखिए, मामा होर नै किमे तंग ना करिए, परेशान ना करिए, जिस तरह राखें अच्छी ढाल रहिए बेटा, ठीक है? हाँ, ल्यो जी, आपकी अमानत सौंपूं हूँ। ठीक है साहब। हाँ साहब, संभाल कर राखियो जी। साहब, चिंता ए ना करो आप, और हाथ जोड़ने की जरूरत कोनी। इब म्हारा कौन रहा है, थामी ए सो। म्हारी घर की अमानत है जी। अच्छी बात करण लाग रहे रिश्तेदार, मेरा भरोसा कोनी आपनै? भरोसा है जी, कोई दिक्कत कोनी, लेकिन थोड़ा संभाल कर रखियो। चिंता ए ना करो आप। नादान बालक है। आप घबराओ ना। चल ना बेटा, चल। ठीक है साहब, राम राम है। ठीक है साहब। अर इस दुख नै भूलने की कोशिश करियो थोड़ा सा, है। चल बेटा। हाँ स्याणिया, खेत खाता में गए सो? खेत में गया, जांदा रहा हूँ मैं। संभाल ले, और बरसात भी घणी होई सै, देख कर फसल नै संभाल्या और जाके ना कोई। फसल अपणे पाणी कोनी भरै, अपणे खेत में ठीक सै, कोई दिक्कत कोनी। अच्छा। और मन्नै संभालण की के जरूरत है? छोरा नौकरी लाग रहा है, नौकरी लागे बाद में भी अपणे खेत नै संभाल ले है, कोई दिक्कत कोनी। अपणे तो कुर्ता पहरां हां और पंचायत में बैठ जां। तो जिब्बे तो कहूँ, ये जमा फ्री छोड़ दिया तन्नै छोरे के ऊपर सारा काम, तो थोड़ा बहुत तो संभाल कर जाके ना। वो तो तड़के सांझी जाके ना संभाल के ना आऊं। कोई तो देख्या कर जाके ना, टाबर सै, उन्नै बेरा है। वो ही टाबर थोड़ी रह रहा है, नौकरी करण लाग रहा, खेतां नै संभालण लाग रहा। मैं तो न्यू सोचूं हूँ कोई अच्छे घर की छोरी देख के नै उसका ब्याह करवा द्यां। अच्छा। और के? हाँ, यही तो बात मैं कहूँ स्याणा, छोरे खातर रिश्ता देख लेगा ना, तो फिर छोरा ब्याह देगा। अर मैं एकली रहूं घर में सारा दिन, मेरा तो कोई जी लागै ना। तैं तो चल्या जा पंचायत में, छोरा चल्या जा नौकरी पे, मैं तो एकली का जी लागै कोनी, बहू आ जाएगी तो बतला लेंगे शायद। यही तो बात सै स्याणा, बहू आ जाएगी ना तो दो बात मार लूंगी बैठ के उस गेल्या, हैं? ब्याह हुआ। कोई ना, ब्याह होंगे। मैं भी न्यू सोचूं, मखा भगवान नै के करी, भाई कै एक और छोरा दे देवे ना। हाँ, या तो सही। तो कोई दिक्कत कोनी थी। इतना तो। वा छोरी है, वो मामा ले जा रहा है, जी तो घणा ए करै है मैं उसनै ले आऊं, लेकिन के करां, वो छोड़दा तो कोनी। हाँ स्याणा, के करां, छोटी सी नै ले गया था, इब उन गेल बहस भी ना कर सकदे, ना वो भेज दे, बता जी तो घणा ए बळै सै। कोई ना, देखांगे, कोशिश करूंगा मैं। हाँ। उसके मामा नै समझावण की। हाँ। ठीक है, भाई नै कहूंगा अक अपणी भाण नै लिया होगा। ठीक सै, कह दियो। हाँ? हाँ। ठीक सै, ले मैं बात करूंगा मैं। मैं लासी ले आऊं तेरे खातर। अरे एक काम कर, हाँ। बाल्टी में पाणी घाल दे। घाल दूं मैं? नहा लूं, हाँ। नहा दे, मैं लासी ले आऊं तेरे खातर, पंचायत में जाऊं। ठीक सै, चले जाइए। विक्की बेटा, के करण लाग रहा है? कुछ ना बाबू, कपड़ा मारूं था गाड़ी के बस। एक बार जा के आणा था खड़्या खड़्या। कित जा के ना होगा? कुछ ना बाबू, न्यू सोचूं था एक बार शहर कानी जा आऊं, तो एक दो छोटे छोटे काम वे कर आऊंगा और खल के कट्टे गेर ल्याऊंगा। शहर कानी तो जावै बेटा, एक काम करिए, तेरी बेबे कानी, नैना कानी भी जा आइए, संभाल आइए, ठीक है? या बात कहने की जरूरत है बाबू? मैं शहर में जाऊं और नैना तै नहीं मिल के आऊं, ऐसा हो सकै है? कोई ना बेटा, तेरे मामा तै बूझ लिए एक बार। बाबू, बेरा के है, मामा तै किमे कहने का फायदा है नहीं। बाकी न्यू है, ये मैं न्यू सोचण लाग रहा था, छोरी बराबर की हो रही है। पहले की बात अलग थी भाई, बचपन था, धक ग्या उठै। इब गाम राम कहण लाग जागा, पंचायती आदमी न्यू होगे तम, काल नै उरै नहीं ल्याए ना छोरी नै, तो बात उठण लाग जाए, न्यू कह देंगे, ये जमीन जायदाद है, इस मारी कोनी लेके आंदे। बेटा, बात तो लोग कहैं हैं, मैं भी न्यू सोचूं हूँ, मखा छोरी नै इब घर नै लिया। हाँ तो मैं जा आऊंगा और कर लूंगा मामा तै बात, करांगे रिक्वेस्ट, और के करां। ठीक है बेटा, बाजार में जांदा है ना, उस खातर फल फ्रूट ले जाइए, और किमे हो सकै तो एक आधा सूट ले जाइए, और तेरे मामा धोरै बूझ लिए, यदि घाल दे ना तो ले आइए। तो बाबू, सूट की जरूरत के है? इब तो उन्नै लेके आऊंगा मैं, कि उसकी +2 भी हो ली, इब तो एडमिशन भी कराना पड़ेगा। अरे बाबू, एक चीज और है ना, ये भाई सारी चीज है, जमीन भी है, खेत भी है, इब अपणे धोरै रहेगा ना, सौ बात बणाई लोगां की। मन्नै तो इस चीज तै डर लागै है, अगली नै बुला के और उसनै संभलवा देंगे, वो चाहे थारे धोरै धरो, चाहे माँ धोरै धरो, चाहे किम्मे करो, जो रुपया अपणे बैंक में गिरवा देगी, चाहे एफडी करवा देगी, चाहे किम्मे घर में लगा देगी, ठीक सै? बेटा, मैं भी न्यू ही सोचूं था, क्योंकि तेरा ताऊ जिंदा होए ना, तो अपणा आप संभाल ले, लेकिन वा एकली रहगी बेटा। बाबू, ताऊ होता तो बात ही अलग थी। वे तो बस भगवान नै करणा ही कुछ और था, टाइम तै पहले ले गया उन्नै तो। कोई ना बेटा, इतना मन उदास ना करै, अपणी बेबे तै मिल आइए और ले आइए। ठीक। ठीक है बेटा, मैं जाऊँ पंचायत में। ठीक है बाबू। नैना, ले बेटा। अम्मी, मन्नै मीठा पसंद कोनी। तन्नै पसंद कोनी मीठा, मन्नै बेरा है। छोटी सी थी ना तू, तो लड्डू चुरा चुरा के खाया करती। मिर्च थोड़ी ना इसमें बेटा। इब मन्नै मेरी मामी के हाथ के आलू के परोंठे पसंद हैं, ना कि लाडू। ओह। लाडू खाणे मैंने छोड़ दिए, क्योंकि मेरी मामी खुद लाडू जिसी है। कोई बात ना, मैं तेरे खातर आलू के पराठे ही बना दूंगी। अरे मेरी बात सुन बेटा, इब होगी तेरी +2 पूरी, इब तू ना या तो सिलाई कढ़ाई सीख ले, या फिर तू वो सीख ले पार्लर पुर्लर का। मामी, देखो, मैंने जब 12वीं करी है तो बीए और कर ल्यूं, 3 साल की बीए है, और किते भर दूंगी फार्म फुर्म, नौकरी लागी तो आपणे सहारा है आपका और मामा का। सही बात है बेटा, पर मैं तो न्यू चाहूँ हूँ मेरी बेटी ने ना कोई काम ना करना पड़े, मैं अपना आप कर लूंगी। और तू के सवेरे झाड़ू पोछा करके गई थी? फिर क्या होया, सारा दिन लागी रहे मेरी मामी, कदे तो वो काम करे, कदे वो काम करे। मैं इतना भी ना कर सकती कि झाड़ू काढ जाऊं, पोछा मार जाऊं। मेरी मामी ने मैं ना देख सकती काम करता होया। देख, मेरी हालत देख के हो रही सै, तू मन्ने काम करने भी देवे सै किमे? कि मैं झाड़ू पोछा करूंगी ना, वो के कहा करे, वो फोन पे दिखाया करे, उससे एक्सरसाइज भी होवे सै। अच्छा। ठीक सै, किमे तो पतली हो जाऊंगी मैं। अच्छा, और कुछ बताओ? ना, बस यही बताऊंगी। देखो, और फिर डॉक्टर ने भी कह राखी सै, दवाई लेने तै तो बढ़िया ना आप एक्सरसाइज करया करो। मामी प्लीज, देखो मेरी बात सुनो, एक्सरसाइज करनी है ना आपने, रोज सवेरे 5 बजे उठ के राउंड लगा के आया करो पुल तक का, ठीक है? और रही बात झाड़ू, पोछा और रोटी मैं बना जाया करूँ, और बाकी थोड़े बहुत। बस, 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 बस। तेरी मामी जब तक जीवे है ना, तन्ने कोई काम करने की जरूरत कोनी। मेरी लाडो, तू तो है ही इतनी प्यारी, तन्ने तो अगर मान ले सोफे बिठा देवां ना, नू कोन लागे नैना बैठी सै, नू लागेगा जणो तो कोई वो टेडी बियर सा बैठा है। और उसके ना नू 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 करे जाओ बस। मामी, कई लोग तो ना मैंने इसे देखे हैं कि अपने भांजा भांजियां ने अच्छी तरीके तै ना राखते। जो प्यार एक नाना नानी दे सके ना, वो मामा मामी ना देते। पर नहीं, या बात गलत है। मेरे तो मामा मामी ए नाना नानी वर्गे हैं। हाँ बेटा, तू या बात बिल्कुल सही कह है। कई मामा मामी इसे हो जावे हैं कि अपने भाणजा भाणजी ने ढंग तै प्यार कोन देते। पर बेटा देख, मैं तेरी माँ की जगह तो कोन ले सकती, पर हाँ, कोशिश जरूर करूंगी कि तेरी माँ जिसा प्यार देने की। फिर उदास होगी के मामी? सच्ची बात बताऊं, मन्ने आज ताई फील ना होया कि मेरी माँ ना है। भगवान ने मेरी माँ छीन ली। मन्ने तो तू है मेरी माँ, तू है मेरी नानी, तू है मेरा नाना, तू है मेरा सब कुछ दिखे है। तन्ने तो मेरे भीतर पूरी दुनिया दिखे है। एक बात बता दूं, इतना प्यार तो मेरी नानी भी ना करती मेरे ते, जितना प्यार आप करो हो। ये बातां में टाइम ना खोवे, ले आलू उबाल दूं, तन्ने पराठे खाने हैं ना? हाँ, आज मैं पराठे खाऊंगी। डोरीमोन। ठीक है, मैं लहसुन छील दूं एक बार जाकर ना। फिर काम? कुछ नहीं होता इतना, आलू उबालूंगी तो साइड साइड लहसुन छील दूंगी। ये भाई। चल ठीक है। नैना, तू बिल्कुल इस तरियां है, अर तन्ने मैं न्यू कर दूं। हो गया? भागवान, उस ऊपरले तै डर ले। देख, स्याणे माणस कहा करदे कि उसकी लाठी जिस टाइम पड़े है ना, उस टाइम आवाज कोनी, दर्द बहुत घणा हो। और मैं तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ, बिना माँ बाप की सेवा। देख, भाण मेरी अर जीजा एक्सीडेंट में मारे गए और अपनी पाल पड़ोस की होड़ कुड़ करी है। पहला भगवान ने दुख के ताने देने चालू कर राखे उसकी। ठीक है, इतनी अति करण लाग रही इस छोरी ने बस। तन्ने एक बात बताऊं, ये जो पैसा है ना, पैसा, इसने तोड़ो, मरोड़ो, गंदा करो, चाहे मिट्टी में डाल दो, पर यो बहुत कुछ बोलता है। के बहुत कुछ बोलता है यो। अर जिसके धोरै रपिये कोनी ना, उसकी लोग जात भी ना पूछते, ज्यूकर के अपनी। जात कोनी पूछते। अरे के टोटा है भगवान का दिया, सब कुछ तो सै। अरे टाइम पर नू कहा दो रोटी मिल जाए ना खाण ने, वही बहुत घणी हो है। मेरी बात सुण, कुरड़ियां पै ना पेट तो सूर भी भरे सै, पर जानवरां में शामिल कोन्या हम। हम इंसान हाँ, या खोपड़ी दे राखी है ना, इसका यूज करो किसे तरीके तै। समझ में आई बात? पर तन्ने कौन समझावे, बेबुद्धि का आदमी सै तू, तन्ने भी नी कद अक्कल आवेगी। अक्ल मन्ने तो खूब आ रही है, पर तेरी अक्ल पत्थर पड़ रहे हैं। और जिस दिन ये पत्थर हट गए ना, उस दिन तेरा दिमाग अपने आप काम करने लग जाएगा। पर तू समझे कोनी चीजां। मेरा दिमाग तो जिस दिन मैं पैदा हुई थी ना, अर पैदा के, जिस दिन मैं माँ के पेट में थी ना, उसे दिन इतना चालण लग गया था, एडवांस टेक्नोलॉजी की तरियां। मैं नू कहूँ हूँ, जो गुंडा वाला दिमाग सै ना, इसने छोड़ दे। जिस तरह बीरबानी घर में रहा करे ना, इस तरह रहने लग जा। और यो दिमाग तेरा इस फुकरपंथियां में चाले ना, इसने थोड़ी बहुत देर भगवान के भजन में लगा, जो अगत सुधर जा। मेरी अगत तो स्याणा सिर्फ यो पीसा सुधार सके है, सिर्फ पैसा। मैं सोऊं हूँ, जागूं हूँ, उठूं हूँ, बैठूं हूँ ने, सिर्फ मन्ने पीसा नजर आवे है। अर इस पीसे खातर मन्ने 18 साल इंतजार करे, 18 साल थोड़े ना होते, बहुत घणा सब्र करया है मन्ने। बस इब थोड़े से दिन और, उसके बाद में कोमल और पैसा, बस बात खत्म। बात आड़े खत्म कोनी हो। जिस दिन उस छोरी का आगे तू है ना, बिना, जिसमें देख जहर के दांत कोनी आकर, वा नागण बन गई। उसने बेरा ए कोनी लागे, जित तन्ने ठा है, इतना प्यार लुटाण लाग रही। और जिस दिन उसने तेरा दोगला रूप देख लिया ना, उस दिन के बीतेगी उस मासूम के दिल पे। तन्ने एक बात बता दूं मैं, इसको दोगला रूप नहीं बोलते, इसको कला बोलते हैं, कला, जो मेरे अंदर कूट कूट के भरी सै। और मैं तो तन्ने भी या ए बात कहूं सूं, टाइम तै समझ जाएगा तो बढ़िया रहेगा, ना बुढ़ापे में। देख, मेरे तै तो कोई उम्मीद राखिए ना कि मैं तेरा साथ दूंगी, क्योंकि इस टाइम पे तू मेरा साथ नहीं दे रहा। मान गए थे ना, जब फेरे हुए थे ना, और वो सात फेरे पढ़वाण रहा था पंडित, उस टाइम कसम दी जा एक दूसरे की, सात वचनां बांध्या जा है, पर तू एक भी वचन में पूरी कोनी उतरण लाग रही। अच्छा? हाँ। मेरी बात सुन, अगर मैं वचनां में पूरी नहीं उतरती होती ना, तो इब तक तो ये ढूंढ उजड़ लिया होता। ये बसाए मन्ने राख्या है। अरे के बसाणा में बसा राख्या तन्ने? के बसाणा में बसा राख्या है? दोगली राजनीति। दिमाग तेरा हमेशा है ना, दो तरफ चाले है, एक तरफ कदे कोनी चाले। जिस दिन एक राह पे तेरा दिमाग टिक गया ना, उस दिन इस घर के वारे न्यारे हो जाए, यो घर है ना, स्वर्ग हो जाएगा। इब तो नरक ए लागे सै। चिंता ना करे, ठीक एक ए जगह दिमाग टिकाऊंगी मैं, और घर के वारे न्यारे करूंगी। जाओ, आराम कर लो, घणा दिमाग पर जोर मत दिया करो ना, किसे दिन ये दिमाग की नस पाटगी ना, खामखां अस्पतालां में रुपये लगाणे पड़ेंगे। अर कोमल का रुपया बेफजूल खर्च होवे, या कोमल का बर्दाश्त नहीं है। वाह जी वाह। चलो। बेफजूल। मान गए, मैं तो बेफजूली चीज तेरे खातर है। तन्ने आज मेरा यूज एंड थ्रो। यस। यूज करो और फेंक दो। बिल्कुल। बहुत बढ़िया। कोई ना, उस लीला की आवाज सुनेगी जित बेरा पटेगा तन्ने। जा आराम कर ले। कोमल खातर सिर्फ यूज की चीज, सिर्फ रपिया है। अगर रपिया होगा ना, तेरे जिसे मैं दो चार पति और खरीद लूंगी, आगे पीछे हांडेंगे काम करते। तू तो वैसे भी काम का कोनी। मामा, यो खराब हो गया, मैं तागे लिकड़ आए। बेटा, या के मशीन सै जो खराब होगी? यानी कि तू बालक आली बात इब भी कोनी भूली सै, इब बड़ी होगी सै, कुछ सोच्या कर। अच्छा, मैं न्यू कहूं था, तेरी +2 होगी। बताऊं के? के? इब की बारी मैं तो बड्डे आला टेडी बेयर ले। अब बड़ला टेडी बेयर ले आएगी, मैं न्यू कहूं था, टेडी बेयर छोड़ दे बेटा। +2 तेरी होगी, अर एडमिशन का के सोचा है? एडमिशन लेऊंगी, बीए करूंगी। अच्छा, ठीक सै, कौन से कॉलेज में करेगी? नेकीराम में एडमिशन ले लूंगी मामा, बढ़िया कॉलेज है वो। नेकीराम? हाँ। ठीक सै बेटी, देख ले, तेरा जी करे तो। खर्चा खुर्चा के आ जाएगा उड़े? घणा नहीं मामा, थोड़ा है, टेंशन ना ले। मैं तो कोन टेंशन लेऊं, मेरे क्यां की टेंशन होती? म्हारे तो आगे पीछे एक सै तू। बता, तेरी के टेंशन लेवां थे? ना तो मन्ने बेरा है, जब तो मतलब बढ़िया आले कॉलेज का नाम लिया है, ना तो मैं भी ले दूं, दूसरे में करवा दूं। विक्की? भाई नमस्ते। नमस्ते, राम राम। राम राम भाई। ठीक है भाई। हाँ, बढ़िया, बढ़िया। बैठ। पानी ठीक सो? हाँ, ठीक सै, पानी ले दे भाई खातर। के बात, मामी कित गई? वा जा री प्लाट कानी। अच्छा। अर उड़े कोई मिल गई होगी तो के बेरा उसके बत्ते मारण लाग जावे, इसी तन्ने बेरा तेरी मामी का। रुक जाओ, मैं पानी लेकर। हाँ। लिया। घरां सुणा, सब ठीक ठाक सै? घर में सब बढ़िया मामा। अर तमने देख कर तो मैं और बढ़िया हो गया। मैं आया था शहर में। हाँ। मखा, वो खल के कट्टे लेके जाने थे, एक दो काम थे बैंक के। अच्छा। रोज रोज तो आया कोन जा, सीएल ले रखी थी ऑफिस तै। अच्छा। बाबू ने बोल्या, जाइए शहर में भाई, उठे जाइए। मैं शहर में जाऊँ, उसके धोरे नहीं जाऊँ, ऐसा उसका है। हाँ, बस मन्ने तो या, मैं देखण लगा, मैं कई दिन लिकाड़ दिए विक्की ने, आया कोनी, मखा न्यू चक्कर मार लिया करो, मेरा टेंशन सी हो जाए। के करां मामा, यो कंपनी वाला काम इसा है, ये किते टिकणे कोन दे। सवेरे 6-7 बजे उठां हां, नहा धो के जावां, इतने 9-10 बजे हैं, पहुंचां हां, पहुंचते शाम ने 5 बजे हैं, छुट्टी हो जब, और उल्टे आवां इतने 7-8 बजे हैं, फिर घर ने होए। बेटा। ठीक सै बेबे? राम राम मामी। राम राम बेटा, ठीक सै के? मैं ठीक सूं, आप बताओ। मैं भी बहुत अच्छी हूँ। रुक्के मारती आवै थी मामी, जणू शकरकंदी बेचती हो ना। रुक्के तो नू मारूं थी, वा मेरी भायली थी ना, वा जावै थी। तो किमे बात करां थे, मगर ठीक सै, बाद में बतलावांगे, घर नै जाऊंगा थे। चलो, न्यू करें। हाँ जी। वो दूध सै ना, हाँ। उसमें कॉफी गेर के। दूध दाध कॉफी काफी तो रहण दो, मैं आया था स्पेशल किमे बात करण मामा। हाँ, बोल बेटा। और देखो नू है, मेरी बात तमने बुरी तो लागेगी, पर के करूँ मामा, अब यो है ना, छोटा सा जी सै, मानता कोनी, डटदा कोनी। तो बेटा, कोई सी बात के सै जो बुरी लागेगी, जो बात सै कह। देखो, इब नैना की प्लस टू भी होगी। हाँ। तो इब किते ना किते एडमिशन भी करवाओगे इसका। फिर मैं न्यू सोचूं था, घरां ए ले जाता इसने। इसमें बुरा मानण आली के बात सै बेटा? थारा खून सै, थारे घरां रहेगी। म्हारा तो बस भगवान ने दिन दे राखे थे कि लक्ष्मी म्हारे घर में बैठी थी। अर भाई, एक ना एक दिन तो जाणा सै इसने। बड़ी खुशी की बात सै, तू ले जाए और पढ़ाओगा तो। अर बेटा, मैं तो न्यू ए बाट देखूं था, कदी 18 साल की हो अर थाम इसने सौंप के आऊं। हाँ, हाँ, धक्के मार दो मेरी छोरी के तम। तमने बेरा है ना, इसके बिना मेरा एक मिनट भी जी कोन लागे। और बेटा, तू क्यां खातर लेण आया इसने? न्यू तो देख लेंदा कि मेरा जी कोन लागे। मैं तो इसकी माँ हूँ ने। पर ठीक सै, कोई ना बेटा। मामी। एक दिन तो लेके जाओगे ए तम। जी दुखी ना करे। बात बेरा के है मामा, इब सारा गाम राम देखै है। ताऊ ताई गए ने, जब तै उरे तम छोटी नै ले आए थे। हाँ। म्हारे ऊपर बात उठण लाग जाएंगे मामा, न्यू कह देंगे, छोरी बचपन में भेज दी अर ये जमीन के लालच में पाओगे, ये अपने किल्ले काले खुद के नाम करवांदे होंगे, इस मारे छोरी नै कोन लेके आंदे। मामी, सारी सोचणी पड़ै है। हमने बेरा हम सही हाँ, तमने बेरा तम सही हो, अर तमने न्यू बेरा हम भी सही हाँ, लेकिन दुनियादारी का मुंह नहीं पकड़ा जाता। भाई। इसने ले जाऊंगा मामा, ले जाके बढ़िया कॉलेज में इसका एडमिशन करवा दूंगा, जो भी जमीन के पैसे आवे हैं, खेत के पैसे आवे हैं, इन्हें संभलवा दूंगा, चाहे अपनी एफडी कराओ, चाहे अपने घर में लगाओ। पाणी पी ले बेटा। ठीक सै बेटा, अच्छी बात सै। बेटा, एफडी अब भी थाम ए करवाते रहियो, इसने इतना ज्ञान कोनी। अर मैं तो या चाहूँ, उड़ै पढ़ लिखै अर इसने बेरा लाग जा, भाई, मेरी जमीन या है, अर न्यू कहा करे, जिसका हक हो ना, उसने मिल जाना उतना ही बढ़िया। मामा, सब किमे इसका है, जो मेरा है ना, वो भी इसे का है। मन्ने इससे प्यारा के है, न्यू बताओ। किमे कोनी बेटा, अर सै भी कौन, तेरे तो भाई है आगे पीछे सै। बस। अर भाई, भगवान ने म्हारे औलाद दी थी, वो बेबरणी दे राखी सै, दिमाग के कोनी उसमें, इसे कर्म का सै वो। कित सै वो? और हांडदा होगा लंगवाड़ा के टक्कर मार के। हाँ, ये तो सही बात सै मामा। नैना, बेटा, उधर जाके अपनी मामी ने भूल ना जाइए। और तन्ने तो बेरा ना, उन्हें तो बहुत प्यारी लागे है। मैं तो न्यू कहूँ, तू ना जावे, मेरा जी कोन लागे। मामी, चुप हो जा, रो मत, आती रहूंगी मैं थारे ते मिलण ते। आड़े चक्कर काटे जी, उड़ै पढ़ी है ना बेटा, सब तै जरूरी पढ़ाई। और विक्की ने जिस टाइम छुट्टी हो भाई, उस टाइम ले आया करिए, एक आधी बार मिला ले जी, तेरी मामी का जी लाग जाएगा। छुट्टी के? रास्ता तो भाई मन्ने बता ए देगा, और मैं अपने आप आती रहूंगी, एक्टिवा ले आऊंगी कदे, कदे बस बासा में आ जाऊंगी। दिखा ना थप्पोड़ा। न्यू ना सोची के मामा ने आजादी दे राखी तो आड़े हांडूं। उड़ै तो एकली लिकड़ी ने। इब तो थी बालक तू, अर इब होगी बड़ी, तड़कै लोग तरह तरह की बात बनावेंगे। तो चिंता ना करो मामा तुम, मैं हूं ना, मैं सब किमे संभाल लूंगा। पर मेरा जी थोड़ी ना लागे, कितने साल हो गए इनके धोरै रहते रहते, एकदम तो थोड़ी ना जी एक बार उरे देख म्हारा जी लागण लाग रहा है। हमने भी 18 साल हो जाए रहते रहन दे भाई, कदे 5 महीने में, कदे 3 महीने में, न्यू आवे मिलण ताई। बताइए एक बार। अच्छा, न्यू आवे मिलण ताई। झूठ कम बोल एक तो, हमने सच्चा सच्चा बोलणा सिखा रखा है, और वाए बोल्या कर। झूठ बोलेगी ना, एक झूठ बोल दी, उसने छुपाण खातर 100 बोलनी पड़ेंगी। इब खड़े पात म्हारे मुंह पे झूठ बोल गी, आगे तो बेरा नी के करेगी तू। देख मेरी बात सुन बेटा, मैं बताऊं। अच्छा, ए मेरी सुनो पहले। हाँ, सुना। कितने दिन में आए मिलण ताई? इब तो बेटा, काट दिए इसने, हाँ, नाक काट दिए। बेटा, ये भी तो मिलण कोनी आ रहा, तन्ने लेण आ रहा। अरे तो फिर जाण दे। ठीक सै, देख, आज नहीं तो तड़के ही जाणा था उधर। ठीक सै। और मम्मी, वो भी देखो, कागज कुछ भी लेणा आऊंगी स्कूल में तै, और फिर मैं कपड़े लेण आ जाऊंगी। क्याहे ना क्याहे चीज के बहाने मैं आती रहूंगी, इन्हें तो बेरा भी ना लागे। मिलण आती रही है तू। हो गया इतना, जा। जा। फटाफट अपना कपड़े पैक कर ले, जा। मामी, आप चलो मेरे गेल। मैं इसके खातर कॉफी करवा दो, करवा दो, जाओ। थारा मेल भी कर लियो भीतर, जाओ। ठीक है। बेटा, तेरी मामी तो बेरा है तने, बावळ बेटा है। बेरा के मामा, हाँ, मन मिलण की बात हो जाए, ये मामी का मन मिल रहा है, बचपन तै रही है छोरी, तो हमने बेरा है, जी तो दुखी पावेगा एकदम दूर हो तो। बेटा, फिर भी मेरा कहना, या कहो ना जिद करे, लेके ना भाजी रोज। लोग अगर जवान छोरी अगर घर तै बाहर ना निकले ना, तो थोड़े समाज तरह तरह की बात बना। छोड़ो तुम, दुनिया तै मन्ने कोई मतलब कोनी। बेटा, दुनिया तन्ने मतलब कोनी, जड़ै बड़े बैठ जां ना, उननै मतलब हो गया उस चीज तै। और जिस गाम में अगर छोरी के बारे में चर्चा हो जाए ना जिस घर की, तो बेटा उन गाम में बोलण कोनी यार, तो ठीक हो। चलो। इतने सच्चाई स्यामी आओगी ना, इतने अगले की बराके हो। बस बेटा, इसका ध्यान रख यार, मन्ने भरोसा तेरे पे। ठीक सै। ठीक है बेटा, तू आ गई, हम तो मींह बरगी बाट देख्या करदे, अक कद म्हारी बेटी म्हारे धोरै आवै। तो चाचा, एक दिन तो मन्ने आणा ही था अपने घर में, कद ताईं उड़ै रहूं? अरे, इब तू आड़ै आई है, तेरा जी लागै, थोड़ा देख, यो तेरा ही घर है बेटा। चाचा, जै मेरा जी ना भी लागे ना, तो भी मन्ने लगाणा पड़ेगा, क्योंकि तम मेरे चाचा, चाची, मेरे भाई, तम भी तो मेरे अपने ही हो। हाँ बेटा, हम तो उस दिन की बाट देखां थे, इतनी बड़ी होगी, छोटी सी गई थी तू, अर इतनी बड़ी हो के आई सै, बता। तो चाची, तू तो मेरे तै कदे मिलण ना आई, वो तो क्यों यार तीज त्योहार पै आ जाया करती। हाँ बेटा, के आवां, उड़ै जा बता, म्हारा तो को जी करै था ना आण नै, पूरी खेती क्याड़ी में लागे रहंदे। अर देख, उड़ै तो शहर था, अर अपणा सै गाम। अच्छा, अपणा सुथरा रहिए, सुथरा परिधान पहरिए। अच्छा, गाम का अर शहर का घणा ही फर्क सै। माँ, हाँ। बाबू, तम भी आंदे ना, ज्ञान देण लागे ना, छोरी आई है, चाह पाणी ठंडा की, रोटी राटी में कुछ नहीं। अभी ना गाम की वे सिखाण लागे, तो आई है, गाम में रहोगे, अपना आप सीख जाएगी सारी। हाँ बेटा। बेटा, एक बात बता, कई सालां में आई है। हाँ। इस तै हंस बहुत बैठ के बतलाण लाग रहे हैं। हाँ, तो बतला लो, मैं भी ना बतलाओ, पर लो भाई, अपने काके ताऊआं में घूमेगी ना, पूरा हांडै गाम में किसे छोरी धोरै बैठेगी, एक धोरै आओगी, जाओगी, खेले कूदेगी, सब ज्ञान हो जाएगा। अरे, हाँ। नू भी बालक कोनी रही माँ। हाँ बेटा, मन्ने मॉडल सा दिख्या जमाना का, माँ या कदे उरै कोई तकरार कर, पहले ही समझा दी मैं इसने। ना माँ, बहुत समझदार है अपनी छोरी। ना। मन्ने फिर आ, ठीक है। उठे मामा इतनी बड़ाई करे थी, मामी तो रोण लगी, आंसू भी कोन डटे उसके तो, जब लेके आए थे। भेजे कोन थे। और के करो, इसका और जी लाग, ई पूरा लाग जाएगा बेटा। इसका जी तो लागा नहीं लागा, मामी का जी कोन लागा इसके बिना। ना, और भी ला जाएंगे जी भाई। अच्छा बेटा, दाव राखो मेरी बेटी। ये एक काम करिए बेटा, आड़ै तेरा कॉलेज में एडमिशन करवा देंगे, आड़ै पढ़ लिए। इन्हें बूझ तो लो, कॉलेज में कौन सा करवाओगे एडमिशन? कौन सा देख्या है बेटा तने? भाई, जो अपने धोरै गाम लागे है ना, इसमें वेस्ट कॉलेज है ना, इसमें। ठीक है यार। कोई बात नहीं बेटा, करवा दे। तो शहर होगा, मन्ने तो बेरा कोनी, मैं तो आई इतने साल छोटी सी थी। एक भाई कॉलेज का तो तन्ने बेरा भाई, तै बता कोई बढ़िया सा। हाँ, तो मन्ने तो ना चाची, एक दिन वीडियो देखी थी कि वेस्ट कॉलेज बहुत अच्छा है, अरे अपने गाम धोरै है। कोई ना बेटी, तै कहेगी ना उससे मैं एडमिशन करवा देंगे, हमने के बूढ़ी लागे सै तू। अर हम तो तन्ने छोटी सी ने पढ़ा दिया, रो रे पढ़ा लिया, फिर तेरी मामी ले गई ना, तो मेरी बेटी ने ना वेस्ट स्कूल में पढ़ांदी मैं, अर कॉलेज में तो ये भेजूंगी, बढ़िया कॉलेज देख के भाई करवा देगा दाखला तेरा। ठीक है चाची, तम टेंशन ना लो, जब तक मेरा भाई मेरे गेल है ना, तो मन्ने तो किमे कहने की जरूरत ना पड़ती, अपने आप कर देगा यो आगे तै आगे। कर दे बेटा, पढ़ी लिखाई हो सामने। माँ, सारी बात ठीक सै। एक तो बाबू, सबसे पहले तो यो काम करो, जितने भी वो खेत है ना, जो थी ताऊ की जमीन, जो मैं बोण लाग रहा हूँ, वो तो इब्बे भी लेऊंगा मैं, सारा हो जाएगा, कोई दिक्कत कोनी, पर वा इसका नाम छुड़वा दो तो पहले। कोई ना बेटा। भाई, के जरूरत है? थारी भी तो मेरी ही है। अरे सारी तेरी है, कहती तुम बेटा, एक बात और है, या जवाबदारी हो है। अगर मेरे भाई की जो जमीन थी, वो उसकी औलाद के नाम होनी चाहिए। हमने बेरा है। हमने कोन राखनी बेटा। इस चीज का कि भाई तेरे मन में या चीज कोनी कि थारे धोरै है तो गलत कोनी, लेकिन हमने तो गाम राम की चिंता है, यो ना बोल ना मार दे, हम टूटे मर जाए। बस। कोनी बाबू? गाम ताने मारेगा तो हमने जीण कोन देगा, आगे बेटे छोरी की जमीन खा गए। कोई बात ना चाचा, ज्यूकर थमने ठीक लागे ना, वो कर लियो। कोई ना बेटा। ठीक सै बेटा, कर देंगे जमीन। हाँ, मैं तो जाऊंगा सवेरे ड्यूटी पे, थारा काम है, मैं गाड़ी छोड़ दूंगा, एक बार इन्हें ले जियो, बैंक में खाता खुलवा दियो, जो दो तीन काम है सारे कर दियो इसको, ठीक है? करवा देंगे बेटा। और जमीन वाला करवा दूंगा, मेरी जरूरत पड़े तो मैं भी। ठीक सै माँ। इसलिए चाय पानी बना दी भाई, ले मेरी बेटी खातर ले जाओ। मैं ठंडा ले दूं, ले, हाँ, ना बना दूं पहले। कर लो तुम बाहर। बेटी कई दिन में आई है, इस खातर चाय पानी के में हलवा, खीर पूरी। चाचा, क्यों मेरी चाची ने दुखी कर रहा है? चाची दुखी कोनी बेटा, कई दिन में आई है तू। तू ना छोरी के लाड लडाओगी कि नहीं, किमे खुआओगी कि नहीं? देख कितनी माड़ी कर रखी है तेरी मामी। माड़ी ना हूँ चाचा, मैं डाइटिंग पे चल रही हूँ, थमने ना, मैं इतनी मोटी हो गई थी। अच्छा। हाँ, वो मेरी मम्मी है ना, कदे लाडू, कदे रोटियां में इतना इतना घी धर के दिया करती। कोई ना, आज तेरी चाची का हाथ का खा के देख ले। ठीक सै चाचा, पर मैं बनवाऊंगी मेरी चाची के लाग के ने। ठीक है बेटा, मैं मदद दुखी ना हूँ। कोई दिक्कत कोनी। धो नहीं सकती लुगाई, कितना है कह दे। अरे नलकड़ा पाया का मैं छोड़े रखे, समझा ली 70 बार, ठा के धर दिया करे इसने, पर क्या नहीं इसके दिमाग। के बात? के बात नहीं, मरणा झोटा ढाळ क्यों देखण लाग रही है? तू के सोचे है, मेरी जिंदगी खराब कर देगा? के जरूरत थी तन्ने कहने की उससे कि ले जा बेटी ने? क्यों? मन्ने इतनी मेहनत आज का ये दिन देखण खातर करी थी। एक बात बताऊं, मैं तन्ने नीचे तै लेके और ऊपर तै जाणू कि तू किस हद तक और कड़े तै गिर सके, पर बढ़िया होगा वो छोरा टाइम पे उस छोरी ने ले गया, फिर कम से कम सुख तो रह लेगी। कोमल कह दिया करे मन्ने, और वो जो कमीनपणा होया करे ना, वो मेरे भीतर कूट कूट के भरया है। इस बात ने याद राखिए। उस छोरी ने मैं उड़े छोड़ूंगी? इतनी मेहनत करने के बाद मैं आड़े ले आऊंगी और तेरी आंखां के आगे इस घर का नाश करूंगी। इस बात ने याद राखिए। तू किम्मे नाश कोनी करेगी। देख, उसने उड़े जाणा था, आज नहीं दो दिन पाछे जा। वा गई, आपका सामान संभालेगी, ठाट तै रहेगी, अगले देखेंगे, ब्याह होंगे, तन्ने तेरा जी करे, नू के मन्ने मिलणा है, तो जाइए, ना वा आ जाया करेगी। फालतू का बवंडर मैं चाहता कोनी इस चीज का। ना चाहता ना, तो जो मैं करूँ हूँ, उसने बैठ के चुपचाप देख, और फालतू ना बोल मेरे गेल्या। ईब कोन देखूं मैं, ईब तो देख लिया कि मैं देखणा था, मैं तुमने सोचा कद आ जाए, फिर कद ले जाए, इसकी कद +2 हो जाए, बस इतने ही देखा था। और ईब है ना, तू जो सोचे है, बहम काढ दी। मन्ने राजेश कह दे, ब्याह के ल्या राखी है ना, तो जो घोड़ी पे बैठणा सोचे है ना, वो लगाम पकड़नी भी जाणे। बहम तो तू अपणा काढ दिए। कोमल ने राज करया था, राज करेगी और राज करती रहेगी। इस बात ने ध्यान राखिए। और फालतू के शब्द मैं सुनना पसंद कोनी करती। फालतू के तू शब्द देखे जा। मैं देखण लाग रहा हूँ, जिस दिन आई थी ना, उस दिन का देखण लाग रहा हूँ। सिर्फ या हे चीज कहूँ मैं तने कि जो तने करणा था ना, वो कर लिया। इब जो मैं चाहूंगा ना, वो होगा इस घर में। अगर तन्ने कुछ किम्मे करने की सोची, तो न्यू समझ ली, तेरा बोरिया बिस्तरा घर तै बाहर ना पाओगा। श्याणा, अगर मैं उड़ती चिड़िया के पर गिण सकूं ना, तो उन्हें काट भी सकूं। तन्ने या बात इब तक बेरा कोनी। नू कहा घर में एक पुराणी कहावत सै, जो परिंदा अपणा माँ बाप तै कह के कि मन्ने उड़णा आ गया, वो जो आकाश में उड़ण लाग गया ना, उसे न्यू कोन बेरा होंदा कि ऊपर बाज भी हो, वो बोच लेगा ना बेटा, तो बचे कोन। शिकारी ने बताओ कुकर शिकार करना चाहिए, मन्ने ना समझा। मैं वा शिकारी हूँ जो बाहर ने लिकड़े भेड़िए ने भी ने उल्टा दबोच लूंगी। तू है ना, ये बालकां आली बात करनी छोड़ दे। जो तेरा बहम पड़ रहा है ना, उसने काढ के फेंक दे। इसतै अच्छा कुछ और चीज पाल ले, गां पाल ले, कोई बाछी पाल ले, भैंस पाल ले, कम तै कम किम्मे खाण तो मिलेगा। और यो बहम का कीड़ा तेरा मन में रहेगा ना, तो यो तन्ने एक दिन इस तरह निगल जाएगा जिस तरह अजगर हिरण निगल जाएगा। मेरे तो है खड़े होकर सिर में दर्द। ठीक है, मन्ने मेरा काम करने दे जो मैं कर रही, तू अपना रह खाली। तेरा काम मैं करता हूँ, तन्ने जितना करना था कर लिया। ये बात तो मन्ने बेरा है ना, मन्ने के करना है, जितना मैं झुक्या सिर्फ उस छोरी खुशी खातर, आगे कोन झुकूं, क्योंकि ये तेरा हाथ है, बहुत दूर जा रही है।